ग्रेट, बहुत हिम्मत का काम कर रही हो। Thanks. ओह, राधे, तुम जानना चाहते थे ना कि तुमसे शादी का एप्लीकेशन किस लड़की ने दिया? हाँ, हाँ। ये रही वो लड़की। हाँ, हाँ। हेलो। त का तैं सही मोर संग बिहाव करबे वो? हाँ, मैं तुमसे शादी करना चाहती हूँ। तैं लबारी त नी मारत हस ना? हाँ, क्या मार रही हूँ? तैं हा लबारी मारत होबे। हैं? मैडम, ये कह रहा है कहीं आप झूठ तो नहीं बोल रहे हो? नहीं, नहीं, मैं सचमुच तुमसे शादी करना चाहती हूँ। जेलर साहब से पूछ लीजिए। हाँ, हाँ, ये सच कह रही है, ये वाकई तुमसे शादी करना चाहती है। अब यकीन हुआ? हव, फेर तोला मालूम तो हे ना, मोला फांसी होवइया हे, मैं मर जाहूं, त तैं तो रांड़ी हो जाबे। हाँ? What is he saying? क्या हो जाऊंगी? रांड़ी हो जाबे वो, रांड़ी। मैडम, ये कह रहा है कि आप विधवा हो जाओगी। हाँ। अरे, तो वही तो मैं चाहती हूँ। हाँ? I mean to से, मुझे अपने विधवा होने की कोई परवाह नहीं है। तोला बर बिहाव ह मजाक लगथे का वो? हाँ। हमर गांव म लड़की मन अपन बर बिहाव के रंग रंग के सपना देखथे, हाँ। अउ विधवा होए के नांव ला सुन के उंखर पोटा ह कांप जाथे, अउ तोला हांसी सूझे हे। Okay, see, I can't understand you much. Okay, okay, मैं समझाती हूँ। हाँ। मैं एक समाज सेविका हूँ। हाँ, हाँ। मेरा काम ही है दूसरों के दुख दूर करना, हाँ, हाँ। गरीब, बेबस, हाँ। मजबूर लोगों के जीवन में खुशियाँ लाना। हाँ, हाँ। विधवा होने से मुझे गम तो बहुत होगा, लेकिन शादी से तुम्हें जो खुशी मिलेगी, हाँ। उसके सामने मेरे विधवापन की कोई कीमत नहीं है। कुछ समझे? नहीं। हाँ? कुछ नहीं समझेंव, बल्कि मैं पूरा पूरा समझ गेंव। तैं सही मोर कल्याण करे बर आए हस। मोला तो तैं हा कोनो देवी असन लागत हस। इसका मतलब तुम मुझसे शादी करने के लिए तैयार हो ना? अरे, शादी के सपना देखते देखत त फांसी म ओरमे के दिन आगे। डिड़वा मरहूं त नरको म घलो जगह नी पाहूं। कहूं तोर सही नारी मोर जिनगी म आही ना, त मोर तो जिनगी के बेड़ा ह पार हो जाही रे। मैं करहूं, मैं करहूं तोर संग बिहाव। Thank you so much, jailer साहब। Most welcome. Bye Radhe, bye. हाँ। अरे, कहाँ जा रहे हो मियाँ?